भगवद्गीते अध्यायम् ओन् स्लोकं மற்றும் பாராயணம் अपर्याप्तं तदस्मागम् बलं भीष्माभिरक्षितम् पर्याप्तं द्विदमे देशा பலம் பீமாபிரக்ஷிதம் இந்த ஸ்லோகத்தின் பொருள் அப்பர்யாப்தம் அளவில்லாததாக இருக்கிறது அல்லது எல்லையற்றதாக இருக்கிறது ததஸ்மாகம் நமது படை பலம் பலம் பீஷ்மாபிரட்சிதம் பீஷ்மாச்சாரியாரால் காக்கப்படும் பர்யாப்தம் அளவிடக்கூடியது அல்லது வரையறுக்கப்பட்டது த்விதமே தேஷாம் இவர்களுடைய படையோ இங்கே சொல்வது பாண்டவர்களின் படை பலம் பலம் பீமாபிரக்ஷிதம் பீமனால் காக்கப்படும் முந்தைய ஸ்லோகங்களில் துரியோதனன் தனது ஆச்சாரியார் துரோணாச்சாரியாரிடம் கௌரவ வீரர்களைப் பற்றி கூறினார் இந்த ஸ்லோகத்தில் இரண்டு படையையும் ஒப்பிடுகிறார் இந்த ஸ்லோகத்தில் துரியோதனன் தனது ஆச்சாரியார் துரோணாச்சாரியாரிடம் நமது படையின் பலம் அளவில்லாததாக இருக்கிறது அது பீஷ்மாச்சாரியாரால் காக்கப்படுகிறது அதுவே பாண்டவர் படை அளவிடக்கூடியது அது பீமனால் காக்கப்படுகிறது இந்த ஸ்லோகத்தில் துரியோதனன் இரண்டு படைகளையும் ஒப்பிட்டு தனது படைதான் வெற்றி படை என்பதை குறிப்பிடுகிறார் இந்த ஸ்லோகத்தை பன்னெண்டு முறை பாராயணம் செய்யலாம் அபர்யாப்தம் ததஸ்மாகம் பலம் பீஷ்மாபிரக்ஷிதம் பாரியாப்தம் த்விதமே பலம் रक्षितम् अपर्याप्तं तदस्मागम् बलं बीष्माभिरक्षितम् पर्याप्तं द्विदमे बलं बलंबीमाभिरक्षितम् पर्याप्तं तदस्मागं बलं बिष्माभिरक्षितम् पर्याप्तं त्विदमे दिशा बलं बीमाभिरक्षितम् पर्याप्तं तदस्मागं बलं बिष्माभिरक्षितम् पर्याप्तं त्विदमे दिशा बलं बीमाभिरक्षितम् पर्याप्तं तदस्मागं बलं बिष्माभिरक्षितम् पर्याप्तं त्विदमे दिशा बलं बीमाभिरक्षितम् अपर्याप्तं तदस्मागं बलं बिष्माभिरक्षितम् पर्याप्तं बलं दिशा बलम्बीमाभिरक्षितम् पर्याप्तं तदस्मागं बलं बिष्माभिरक्षितम् पर्याप्तं त्विदमे दिशा बलं बीमाभिरक्षितम् पर्याप्तं तदस्मागम् बलं बीष्माभिरक्षितम् पर्याप्तं त्विदमे दिशा बलं बीमाभिरक्षितम् पर्याप्तं तदस्मागं बलं बिष्माभिरक्षितम् पर्याप्तं त्विदमे दिशा बलं बीमाभिरक्षितम् पर्याप्तं तदस्मागम् बलं बिष्माभिरक्षितम् पर्याप्तं त्विदमे दिशा बलं बीमाभिरक्षितम् पर्याप्तं तदस्मागं बलं बिष्माभिरक्षितम् पर्याप्तं द्विदमे दिशा बलं बीमाभिरक्षितम् पर्याप्तं तदस्मागं बलं बिष्माभिरक्षितम् पर्याप्तं द्विदमे दिशा बलं बीमाभिरक्षितम्